हेलो। हेलो। हाँ अविनाश। हाँ युगल भैया प्रणाम, कैसे हैं? खुश रहा खुश रहा, हम ठीक है, तू कैसन है? हमू ठीक है भैया। अरे कहते हो ना कि बीपी भैया तोरा ही गल तूने कहा विश्वजीत भैया? ना ना हमारे हमारे यहाँ ना हथिन। ना वो भोर ही निकल अलथिन है, कहलथिन है कि जैते हम पटना। ना भैया हमारे यहाँ ना हथिन, हमारे यहाँ आते हथिन तो हम तोरा पक्का फोन करते हलू भैया। ओ देखी ना हम मैचवा हम देख लिए, बीपी भैया आइए ना हथिन तो हम भुला गेलिए, उनका रोके ला ले हमरा आज चल गेलथिन आज पटना, बताही ना। ओ लेकिन यहाँ तो ना हथिन भैया, पता नहीं कहाँ रुक गए हथिन। हमारा तो लगा। अच्छा तुम मैचवा देख ले? हाँ हम पूरा मैच देख लू भैया, बड़ा मजा आयलू, लेकिन बहुत सारा सवाल है भैया। कौची सवाल हो बोल ना रे? ओ मैचवा में से उ धोनिया केने चल गए हथुन भैया? अरे धोनिया देखी, धोनिया जखनी गेली ना ओकरा से पहले हले लंच, समझ ले? हाँ। तो लंचवा में आज धोनिया भर दम खा लेल के सत्तू भर के लिट्टी और बैगन टमाटर आलू के चोखा, समझ ले? अच्छा। अब तू सोची सत्तू के तू खाए में लिट्टी तो पेट तो खराब होबे करता। एकदम पेट झर्री हो गेल हती ना भैया। धोनिया के झर्री होबे लगले, समझ ले? ये धोनिया चल गेलै, धोनिया गेल तू धोए ना भैया। हाँ धोता खेल खेल धोनिया, लेकिन देखले ही ऋषभ पंतवा के जाके पीछे खड़ा कर दिल। हाँ हाँ भैया, लेकिन वो तो गड़बड़ा दिल को भैया। गड़बड़ा तो देवे करके का कर में ये सब के दिमाग जाने घुटना में रहे रे। डीआरएसवा ना धोनिया के जाने ही। हाँ हाँ डीआरएसवा ना। हाँ डीआरएसवा देख ले लिए, समझ नहीं तो ये सब बैल के दिमाग का कम है, सब घुटना में रहा है। हाँ वो तो सही कहे तू। अरे लेकिन विराटवो साला इसने एकदम पगला टाइप काहे ला डीआरएसवा ले लिया? एकरा दिमाग रहती तब तो सब धोनी हो जाते, सब कुत्ता काशी चलते जा हरिया के ढूंढू नहीं तेरे। लेकिन एक बात माने पर तू भैया, धोनिया के पास कैमरा है, कैमरा अखवा में कैमरा है यार ओकरा पास, नागिन वाला आँख, नागिन वाला कहल जाना ले पहले कि अरे सांप के मत मार, नगिनवा जो हो ना अखिया में फोटो खींच लेते। हाँ गौवा में वही। हाँ हाँ वही कैमरा है धोनिया के अखिया में, समझ नहीं? अच्छा वो कैसे? हाँ वो कैसे का देखा है ना, गप से पकड़ ला है, डीआरएस पीआरएस की जरूरत ना पड़ा है, सही वो अपने रिजल्ट देवा है। हाँ एकदम धोनी रिव्यू सिस्टम एकदम सही कही था भैया। और वो अच्छा तू लास्ट तक मैच देख ले? हाँ भैया वो बुमराह जी, बुमराह के तो वो देख लू कि ना भैया? अरे बुमराह ऐसा गुमराह कल को पूछ मत, बाप रे लपेट दिल के एकदम लपेट दिल के, समझ ला? हाँ। गप गप एकदम विकेटवा गिरेल के गेल के एकदम। लेकिन जो लेकिन शमियो कमाल करी था भैया, जहिया से बीबी छोड़ के गेल रहती ना एकदम कमाल करी था भैया। हाँ हाँ एकदम ये बात तो एकदम सही करें। देख एगो बात बताओ तो हम। हाँ। कहल जाना है कि औरतें विनाश के कारण हुआ है और औरतें विकास के कारण भी हुआ है, समझ ला? हाँ भैया। हाँ तो औरतिया हाले पहले तेकर तरक्की होबे ना करते रहे समिया के, समझ रहे? हाँ हाँ। आप तो औरतिया जैसा ही चल गई ना तो समिया के मुंह से निकल के कि ठुकरा के मेरा गजब भैया, एकदम मेरा इंतकाम। एक बात बताओ भैया, तू तो आजकल खूब चमकी थवा, तो हर पीछे कौन है? भाई अरे भाई हम अभी नल्ला ही। अच्छा ऐसा बात मत पूछ हमरा से, हमरा बड़ी दुख हो। अच्छा अच्छा ठीक भैया ठीक। हाँ, तो तू हमरा एगो बात बताओ, तू तो पटना में, हम ये मुंबई में, तो तोरा ही पानी पड़ते हो कहाँ भैया? यहाँ कहाँ कुछ पानी नहीं पड़ी था। सुन ले मुंबई में खूब पानी पड़ी था भैया। अरे पानी इतना पड़ के कि साला बाढ़ है, समझ नहीं ना बाढ़। तू ठीक हवा ना? डूब गए हमार ठीक है एकदम, हम पहाड़ पर है, समझ नहीं? हाँ। अम्बनिया सब है ना, अम्बनिया सब रहे ग्राउंड में एकदम एकदम नीचे एकदम टीला एकदम एकदम। तो हमनी दिने से पनिया इतना पड़ा ना सब टुगल के चले अम्बनिया के घरवा दिने, समझ ले? ओ अम्बनिया पनिया में ना डूब जाओ भैया। अम्बनिया पनिया में डूब के जाए रोज ऑफिस, समझ ले? पैंटवा चढ़ा ऊपर में मोड़ के। का है हेलीकॉप्टरवा से भी तो जा सका है, ऊपर में इतना बड़का घर बनेला है। अच्छा हेलीकॉप्टर से खरीदे थे सत्तू और नीमक का पैकेट 50 मीटर दूर पर, तो हुआ जा बात करा एकदम मजाक क्या भैया तू। लेकिन सुनना वो सब। अच्छा सुनना ये सब हो गई, ये सब बात है, लेकिन सबसे बड़ा बात जाने को है? सबसे बड़ा बात है कि इंडिया सेमीफाइनल में चल गई। अरे भैया एकदम पटाखा फोड़े जाए थे भैया, तू फोन कर देला, मजा आ गई भैया एकदम एकदम। अच्छा सुन एगो सुन, हम फोन रखा लेकिन एगो बात ध्यान से रखिए कि वीपी भैया अगर जैतू ना रूमा पर ही गलतियों से तो उनका भेज दे मिलाने, ठीक ना? हाँ ठीक भैया, ठीक भैया।